जय मसीह की। आज आपां पढ़ांगे हरियाणवी बाइबल के तहत मत्ती रचित सुसमाचार, उसका 15वां पाठ। तो आइए शुरू करां। फेर यरूशलेम नगर तै कुछ फरीसी अर शास्त्री यीशु कै धोरै आके बोल्ले, तेरे चेल्ले बुजुर्गां के रीति रिवाजां ताहीं क्यांतै टाळै सै? क्यूँ बिना हाथ धोए रोटी खावै सै? उसनै उन ताहीं जवाब दिया, तम भी अपणे रीति रिवाजां कारण क्यांतै परमेसवर का हुकम टाळो सो? क्यूँके परमेसवर नै कह्या, अपणे माँ बाप की इज्जत कर, अर जो कोए माँ बाप नै भूंडा बोल्लै, वो मार दिया जावै। पर तम कहो सो के जे कोए अपणे माँ बाप तै कहवै, जो कुछ मन्नै थारै ताहीं अपणी सम्पत्ति म्ह तै देणा था, वो मन्नै परमेसवर ताहीं अर्पण कर दिया, तो फिर वो पिता का आदर ना करै। इस तरियां तमनै अपणी रीति रिवाजां कारण परमेसवर का वचन टाळ दिया। हे कपटियो, यशायाह नबी नै थारै बारै म्ह या भविष्यवाणी ठीक करी सै, ये माणस होठां तै तो मेरा आदर करै सै, पर उनका मन मेरे तै दूर रहवै सै, अर वे खामखा मेरी भगति करै सै, क्यूँके माणसां की तरियां मन्नै धर्म उपदेश करके सिख्या सै। फेर उसनै माणसां ताहीं अपणे धोरै बुला के उनतै कह्या, सुणो अर समझो, जो मुँह म्ह जावै सै, वो माणस नै अशुद्ध कोनी करदा, पर जो मुँह तै लिकड़ै सै, वोए माणसां नै अशुद्ध करै सै। फेर चेल्यां नै आके उसतै कह्या, के तन्नै बेरा सै के फरीसियां नै यो वचन सुण के ठोक्कर खाई? उसनै जवाब दिया, हरेक पौधा जो मेरे स्वर्गीय पिता नै नहीं लगाया, उखाड़ा जावैगा। उन ताहीं जाण दो, वे आंधे राह बताणिये सै, अर आंधा जे आंधे नै राह दिखावैगा, तो दोनों ए खड्डा म्ह पड़ैंगे। न्यू सुण के पतरस नै उस ताहीं कह्या, यो उदाहरण म्हारै ताहीं समझा दे। यीशु नै उन ताहीं कह्या, के तम भी इस ताहीं नासमझ सो? के तमनै नहीं बेरा के जो कुछ मुँह म्ह जावै सै, वो पेट म्ह पड़ै सै अर संडास के जरिया लिकड़ जावै सै? अर जो कोए मुँह तै लिकड़ै सै, वो मन तै लिकड़ै सै, अर वोए माणसां ताहीं अशुद्ध करै सै। क्यूँके भूंडे विचार, हत्या, जारी, बिगान्नी बीरबानी धोरै जाणा, चोरी, झूठी गवाही अर बुराई मन तै लिकड़ै सै। यो ए सै जो माणसां नै अशुद्ध करै सै, पर हाथ धोए बिना रोटी खाणा तै माणस अशुद्ध कोनी होया करदा। सुरफिनी उपदेशक की एक कनानी बीरबानी का विश्वास। यीशु ओड़ तै लिकड़ के सूर अर सैदा के परदेसां ताहीं चल्या गया। उस परदेस तै एक कनानी बीरबानी लिकड़ी अर किलकी मार के कहण लाग्गी, हे प्रभु, दाऊद की औलाद, मेरे पै दया कर। मेरी बेट्टी ताहीं ओपरी आत्मा घणी सतावै सै। पर यीशु नै उसतै कुछ जवाब कोनी दिया। फेर उसके चेल्यां नै आके उस ताहीं बिनती करी, इस ताहीं विदा करो, क्यूँके वा म्हारै पाच्छै रुक्के मारदी आण लाग री सै। यीशु नै जवाब दिया, इस्राएल के कुणबे की खोई होई भेड़ां नै छोड़ मैं किसे के धोरै कोनी भेज्या गया। पर वा आई अर यीशु ताहीं प्रणाम करके कहण लाग्गी, हे प्रभु, मेरी मदद कर। यीशु नै जवाब दिया, छोरयां की रोटी लेके कुत्त्यां के आगै गेरणी ठीक कोनी। उसनै कह्या, साच्ची सै प्रभु, पर कुत्ते भी तो मेज कै तळै बाळकां की रोटी के टुकड़े खा ले सैं। इस तै प्रभु यीशु नै उस ताहीं जवाब दिया, हे नारी, तेरा विश्वास पक्का सै, जिसा तू चाहवै सै, तेरै खात्तर उसाए हो। अर उसकी बेट्टी उसे टेम ठीक होगी। यीशु ओड़ै तै गलील समुंदर कै धोरै आया अर पहाड़ पै चढ़ के बैठ्या। फेर भीड़ की भीड़ उसकै धोरै आई। वो अपणे गेल्यां लंगड़्यां नै, आंध्यां नै, टुंड्यां नै, गूंग्यां नै अर दूसरे घणे माणसां नै उसकै धोरै ल्याए अर उन ताहीं उसके पायां म्ह गेर दिया अर उसनै उन ताहीं ठीक करया। जिब माणसां नै देख्या कि गूंगे बोल्लै सै, अर टुंडे चंगे होवै सै, अर लंगड़े चाल्लै सै, अर आंधे देखै सै, तो हैरान होके इस्राएल के परमेसवर की बड़ाई करी। यीशु नै अपणे चेल्यां ताहीं बुलाया अर कह्या, मन्नै इस भीड़ पै तरस आवै सै, क्यूँके वे तीन दिनां तै मेरे गेल्या सै अर उनकै धोरै कुछ खाण नै भी कोनी। मैं उननै भूक्खा विदा करणा न्ही चाहन्दा, कदे इसा ना हो कि राह म्ह थक हार के बेहोश हो जावै। चेल्यां नै उस तै कह्या, हमनै इस बण म्ह कित्ते तै इतनी रोट्टी मिलैगी कि हम इतनी बड़ी भीड़ ताहीं छिकावां? यीशु नै उनतै बुझ्झया, थारै धोरै कितनी रोट्टी सै? उन्हां नै कह्या, सात रोट्टी अर माड़ी सी छोट्टी मछली भी सै। फेर उसनै माणसां ताहीं धरती पै बैठण का हुकम दिया अर उन सात रोटियां अर मछलियां ताहीं लिया, परमेसवर का धन्यवाद करके तोड़या अर अपणे चेल्यां ताहीं देंदा गया। चेल्ले माणसां ताहीं। इस तरियां सारे खा के छिकगे अर चेल्यां नै बचे होड़ टुकड़्यां तै सात टोकरे ठाए। खाण आळे बीरबानियां अर बाळकां नै छोड़ के 4000 माणस थे। जिब वो भीड़ नै विदा करके किस्ती म्ह चढ़ ग्या अर मगदन देश की सीमा म्ह आया। तो आज के भाई वीडियो में इतना ही। 16वां पाठ आपां अगले वीडियो में देखांगे। सबने जय मसीह।